बाकी बड़ी सुंदर भाव में एगो लड़का बताओ तर कहता का कितना दिन से एगो लड़की के कितना दिन से एगो लड़की के केहू बाहर से आवेला तो ओकर मिजाज अपने अलग अलग रहेला काहे कि साल भर के बाद बाहर से आवत लइका आ दीदी तनी भाव के हां बड़ी सुंदर भाव में सखी अपना सखी से बताओ तरीका और कहत तरीका कि साल भर बाहर से आइल बारे आग मरद हमार खखुआइल बारे कि घर में घुसल रहे करे न सरा आ छोरत न कोहर साराई करो आ नहीं हरस मिलल हा आ पालाई के पालांगा कर चोय आ बाबूजी केल देहल दहेजुआ पालांग कर इतना ही आवाज है कि नहीं हरा से मिलल हा पालाई के पलंग पर बाकी कि साल भप्पा बाहर से आइल बारे मरद हमार खखुआइल बारे साल भप्पा बाहर से आइल बारे मरद हमार खखुआइल बारे घर में घुसल रहे घर न सरा न कहर लसराई कर बाकी आगे बड़ी सुंदर भाव में औरत अपना सखी से बताओ तरी और कह तरीका कि आगे ऐसे करेले राजा जी हमके कि लागे कि फिर नहीं मिली आ ठोक न दिल हमरा के आ राजा के मारी में अब ऐसे करे राजा जी लागे के फिर नहीं मिली ठोक न दिल हमरा के राजा के मारी बाकी औरत बड़ी सुंदर भाव में बताओ तारी कहता कि प्यार से न प्यार करे करता अरे अपना बोला मुआ से बानी हम तो नहीं हरा से मिलल ह पलंग बाबूजी के देह दहेजुआ पलंग पर चो
बाकी आगे औरत को हर तरीका कि पाजम धोके हमरो बलनुआ अरे हमारा के खूब झक झोरे ले जैसे कोरेला जैसे भी माटी वैसे वो हमके बखोरे कि पाजम धोके हमरो बलनुआ हमारा के खूब झोरे ले जैसे कोरेला जैसे भी माटी वैसे वो हमके बखोरे ले छोड़े ले जैसे कोरेला जैसे भी माटी वैसे हमके बखोरे ले साल भर बाहर से आइल बारे मर्द हमार खखुआइल बारे बाहर से आइल बारे मर्द हमार खखुआइल बारे अरे में घुसल दादा न सारा चलता न कहलो सारा एकरा नहर से भपलाई काम कर नहर से भपलाई कर इतनी का तारका रहल आई बेरी बेरी छुअली तो हम कुछ ना कहनी हम एक बार छुईला तो कहेला कि बड़का बेहुदा